जोहार, स्वागत है आप मन के मोर मिनी व्लॉग में। तो संगवारी, आज हमन आए हैं रायपुर के नया वाटर पार्क, जो हर सेंट्रल इंडिया के सबसे लार्जेस्ट गो कार्टिंग वाला अम्यूजमेंट पार्क। संगवारी, जे ऑफिस में मैं काम करथों ना, हमर कंपनी के डायरेक्टर, ओकर मन के ही हरे ये वाटर पार्क ह, जेकर रहिसे आज ग्रैंड ओपनिंग। तो वही ओपनिंग सेरेमनी में शामिल होए बर हमन आए रहेन संगवारी, सब्बो ऑफिस वाले मन ह। जिहां आप मन ला स्काई ब्लास्टर, वेव पूल, ग्लास ब्रिज जैसे बहुत सारा फन एक्टिविटी देखे बर मिलही। त एकरे संगवारी हमन भी करेन बहुत सारा फन एक्टिविटी अउ रंग रंग के आनी बानी के झूला म घलो झूले हवन। सबसे पहले तो संगवारी हमन स्काई ब्लास्टर में बैठे हवन, अउ ओकर बाद ए वाला झूला में बैठे हवन, ओकर बाद ए वाला झूला, ए वाला झूला संगवारी मोर लिए सबसे ज्यादा न्यू, एपिक अउ एडवेंचर फुल रहिस हे, बिकट मजा आइसे। ग्लास ब्रिज में शुरू में चढ़े में तो बहुत डर लागत रहिस, ओकर बाद बहुत मजा आइसे। आप मन भी ना ग्लास ब्रिज में चढ़ू ना तो बिल्कुल भी डरे के जरूरत नहीं है, बहुत मजा आथे। अउ जो ग्लास ब्रिज वाला जो रास्ता रहिस ना संगवारी, ओमे चढ़ना जितना मुश्किल रहिस ना, का बता, डोंगरगढ़ के चढ़ाई से भी ज्यादा मुश्किल रहिस हे। अउ ओकर बाद मोर रिएक्शन कुछ रिएक्शन, गाइस, रिएक्शन। अउ संगवारी, स्काई ब्लास्टर में बैठे के एक फायदा ये है कि ऊपर में जाके पूरा वाटर पार्क के नज़ारा देखे ल मिलथे, जो कि सच में बहुत ही ज्यादा देखे में सेटिस्फेक्शन मिलथे। आधा रायपुर दिख जाथे संगवारी हो। तो मैं तो यहाँ सब्बो एक्टिविटी करेंव, बहुत ही ज्यादा मजा आइसे। ओकर बाद में लास्ट में गेंव स्लाइडिंग में, जेमे मोर तो शुरू में हालत खराब रहिस, लेकिन बहुत अंदर में ना बिल्कुल भी डरे वाला बात नहीं रहिस हे, अतका ज्यादा मजा आइसे। तो मैं तो बहुत ही ज्यादा मस्ती करे हूँ आज। आप मन भी यहाँ जरूर आहू। तब तक के लिए टाटा, मिलथन नवा वीडियो में। आप मन जात जात वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो।